कौन दल में बड़े तुगो नट्टो बारे हाँ भाई मैंने घूम कर फिर के तू दूसर बुझाता हूँ आ जाना लड़का के प्रेमिका चल जाले ओकरा मुंह पर का रौनक उड़ा जाला तो कुछ है कतनो हंसली बात का हंसली अरे बाप रे बाप उनका हंसी ना आई नैखा प्यार कइले कहीं रहब खुश रहब अब प्यार कइले बड़ा धोखा मिल गइल हंसली बात है ये है प्यार के आमदनी मिली कुछ ना मिलबो करी तो क्षणिक सुख और वो 24 भाई ये यार काहे सन मुंह बनबे कहले कि मत पूछे यार जब जान याद आवे संहतिया का कोई हमरा रानी के का कोई हमरा रानी के अरे तो सबे राजा हो गई मोहब्बत सजा हो गई सजा हो गई बाबा मन्ना सिंह जी बीडीसी महोदय 100 रुपया पुरस्कार दिल बनी संगे संगे हमरा धर्मेंद्र शर्मा जी 100 रुपया हमारा के देहनी दल लोग के पुरस्कार दे रहल बनी बार बार प्रणाम बा और काहे के शर्मा जी पैसा देता नहीं पैसा खाए वाली तो छोड़ के जाती है अरे ले ला मुझे बता काम क्रिया करे के पड़ी नो बोतल गिलास की नहीं सब कहू खाई पाची को डोम के बुलावल जाई हमने के तो दोनों ब्यास के दल 20 आदमी बा ते में 5 गुना 6 गो डोम बड़े अब चिन्हे के परी के हो दोनों दल मिला के बताए